हक चार जा कि सुने सलाम गा दिहल बरिया जिए के मन न करे देखा तो हमारे हेलो कि हम कारी प्यार तोहसे एकरा के बढ़ाई माने बोलिया वाली है तो एकरा में ढेर साउंड दिया हमारा में कम दिया था का हो हम यही खातिर के हर जगह बुलाओ तनी कि रे बाप अरे वो जिला बात करी कि हम कारी प्यार तोहसे तू तो सजा दे तो हर दिल हो के चार जा कतही लगा जिंदगी में एमे सबका प्यार भइल होई भाई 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 थैंक यू थैंक यू कि जान जान कही के जानो हमारी जान नहीं रहल हो बदला में हमके बाबा नाही देहल हो कि जागलों में खेसारी खाली लहरे गुनवा गावेला का कहे जाने अब सुर सपनों न आएला कि सुनो सलाम दिहल बारिया भाई के छोटे भाई हम सबके भाई मनीष भाई की तरफ से बहुत पुरस्कार भगवान से प्रार्थना शुभकामना खाती लड़का कहा था कब न मुस्कुरा छन में रूठ जादू चमक जैसे दिया हो वैसे बुझ जालो वैसे
कि सूते न देलू हमरो के सपनों में जगा दे तोहरी हकी कतही लगा दे तोहरी दिलिया दिमाग में बसल अखिल से दीवारी कपना खेला पंकज के सारी दिलिया दिमाग में बसल अभिषेक पैसा तोहर दिल हकी चार जा कतही घुसा दे तोहर दिल हकी एगो काम करी बाबा अब 2-3 गो गाना बजा दी दुगो इकरा संगे कर देतनी दुगो हुकरा संगे कर देतनी दुगो हुकरा संगे कर देतनी ओकरा बाद हम एजिया से खाना खाए चल जतनी फोन दीजिए बजा शुरुआत एगो काम करी शुरुआत शाहरुख भाई के गाना से कर जाओ पतरी कमरिया छुअला पर लागत मुआला के डर आजा सोना कल वायरल होने वाला चीज है। अब बताइए इतना अच्छा संजोग है कि शाहरुख के शादी में शाहरुख के रिसेप्शन में शाहरुख के कंपनी का गाना बज रहा है। वाह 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 वाह। ए सुनील भैया चल गए का होता है सुनील गोइले डरे भागले मोबाइल दे दे के गाना अच्छा हो मोबाइल लेके भाई देखा तरह कितना निमन माइका बा संतुष्टि मिल जाई तरा आदमी बन जा तू कौन बाबा के खोजता रहो कौन हवे अच्छा हेमे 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 लगावे के परी बाबा के हो खोसे वाला हो लैपटॉप राखी रे एगो हां बिल्कुल राखिए ली हेलो